हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो आज मैं फिर आगी एक न्यू ब्लॉग लेगी और बी ब्लॉग में थे बण्या रहियो लास्ट तक। तो इब मैं बठे की दिखाण लाग रही हूँ थाने। तो पार्टी को प्रोग्राम मैं थाने दिखायो कोनी, तो यां करके आ क्लिप मैं पार्टी आली जोड़ी है। भाई की हिसाब देखो कितो सुंदर, मतलब कि टेंट को है और वो बिने ई साइड के मां नाचण आलो वो बनायोड़ो है, डीजे वगैरह लगा के। और ए देखो भाई कितो सुंदर टेंट बनायोड़ो है। तो थे देखो एक एक चीज ध्यान हूँ देखो भई, एक बाप की कियां कमाई, लगभग आधी कमाई ही आपकी बेटी की ब्याह शादी के मां लाग ज्या। तो आ थे देख सको तो बहुत ही मेहनत करके बेचारा वो खर्च, वो मतलब कि पूरो वो पार्टी आलो काम कर्यो है। तो मैं थाने एक एक चीज दिखाण लाग रही हूँ, भई थे देखो और महसूस करो भई कितनी मेहनत करे एक बाप। और ओ पूरो लगभग बाप की एक कमाई बेटी की शादी के मां खर्च हो जाए। तो आ देखो कितो बढ़िया तरीका हूँ डेकोरेशन दिएड़ी है और इतो ज्यादा खाण में भी बहुत ही बढ़िया बढ़िया सामान सारो, तो बहुत ज्यादा अच्छी तरीका हूँ करेड़ो। और ओ भी कोनी भई बरात खातर अलग और बातियां खातर अलग, गांव वाला खातर, ए चीज भी कोनी आंगे। तो आ देखो भाई रिंकू भी पार्टी एंजॉय करण लाग रही है और सहेलियां के सागे। मैं तो थोड़ी बहुत ही भाई आपकी शूट थाने करके दिखा सकी हूँ, क्योंकि बहुत ही ज्यादा अठे मतलब कि आदमी भी बहुत ज्यादा है, तो बियां करके थोड़ी थाने समझ सको थे, एक थोड़ो संकोच भी मन में रह सको, तो यां करके वीडियो शूट भी रिंकू करी है। तो मैं ही तो सागे ही। तो देखो भाई दूल्हा आ गया भाई शाही अंदाज में, कितना सुंदर तरीका हूँ घोड़ी पर चढ़ गए। घोड़ी पर चढ़ गए तो देख्या हूँ मैं दूल्हा, लेकिन इस हिसाब हूँ बारने कने आवे, इयां कोन देख्या भाई। बहुत ही बढ़िया तरीका हूँ जोरदार स्वागत होयो दूल्हा को। और दूल्हा भी बहुत ज्यादा सुंदर आया, छोटी छोटी उम्र का हा, और हा भी बहुत ज्यादा सुंदर। और ओ घोड़ी आलो अंदाज मने बहुत ही ज्यादा पसंद आयो, तभी तो मैं थाने दिखाण लाग रही हूँ। तो थे देखो भाई, घोड़ी पर चढ़ के दोनों दूल्हा अठे आया है, मतलब कि बिल्कुल तोरण पर आया है। तो भाई आपां केवां यां भई तोरण पर आ गया, वर तोरण पर, तो ये वर तोरण पर आया है घोड़ी पर चढ़ के। तो आ चीज थे देखो, तो मैं भी बहुत ज्यादा मात्रा में अठे मौजूद हाँ देखण खातर। एक बार तो दूल्हा ने देखण की मन में होवे और जकां के दुल्हन आवे बाने इयां मन में उल्लास होवे भई दुल्हन देखां, और दूल्हा आवे तो दूल्हा को रेवे मन में। तो इब देखो थे दूल्हा घोड़ी पर सवार है और आ गया भाई बारने कने। तो मैं देखण लाग रही हाँ, जियां कियां म्हारूं शूट करीज्यो, थाने शूट करके मैं दिखाण लाग रही हाँ, एडजस्ट करियो भाई। तो पीछे की वीडियो मने बहुत ही बढ़िया मान सम्मान मिल्यो, तो इकट्ठी अगर मैं जोड़ दूँ तो थे पूरी भी थारे लिए बड़ी हो जावे। तो यां करके मैं एक पार्ट में बांट दिया, वो तीसरो पार्ट मैं थाने दिखाण लाग रही हूँ, लेकिन मैं लिख्यो कोनी, मैं टाइटल के मां तीसरो पार्ट अब थाने दिखाण लाग रही हूँ मैं। तो थे देखो और खूब एंजॉय करो। ये देखो भाई दूल्हा घोड़ी पर उतर गया और इब थे देख सको तो मोटो दूल्हो होवे तो उतर गए और आपकी जकी कुछ करनी म्हारे रस्म रिवाज जकी भी कुछ होवे वा कर दी। और भई दूसरा दूल्हा की भी होगी, दोनों बेटियां को ब्याह हो तो दो दूल्हा भी आया है, थाने पतो ही है। तो इतो ज्यादा बारीकी हूँ तो मने बताण की जरूरत कोनी है। देखो भाई ये सब देखण लाग रहा है और आनंद लेण लाग रहा है। लाइटां तो इन्नो बिन्नो पड़े है भाई, अब के कर सकां, क्योंकि लाइटां बहुत ज्यादा ही तो यां करके लाइटां हूँ बचा भी कोन सकां। तो ये देखो भाई दूल्हे राजा आ गए, तो जोरदार welcome हो रहा है दूल्हे राजा का। तो इब अब आ गया भाई दूल्हा और अब इब मैं आ गई अठे स्टेज आलो प्रोग्राम की तैयारी चालण लाग रही है। तो बहुत ज़्यादा मैं बनाई तो छोटी छोटी क्लिप ऐड करके मैं थाने दिखाण लाग रही हूँ। मन्ने भी थोड़ो घूंघट में रहूँ तो यां करके घूंघट उघाड़ूँ तो मेरे खुद के ही मन में संकोच रेवे। तो घर पे बणी जियां बणा सकां बी हिसाब हूँ तो थाने ठा है भई बाहर का एरिया में आपां कोनी कर सकां, लेकिन जितनी भी मेरा भाई बहना खातर मैं शूट कर सकी बित्ती मैं थाने दिखाण लाग रही हूँ। तो ए देखो भाई, ए पीछे दो छोरियां बैठी है, तो ए मेरे सेंधी होगी, तो मेरे पीछे ही आगे बैठ गई। तो ए देखो भाई, दूल्हे राजा फाइनली आ गए स्टेज पर वरमाला के लिए। तो थे देखियो और एंजॉय करियो। मेहमानां के दिया गया आशीर्वाद और दुल्हनां की एंट्री सब दिखाऊंगी, लेकिन दिल खोल के बैठियो भाई देखने के वास्ते। और स्टेज को भी मने बहुत ही, बहुत ही बढ़िया लाग्यो, कितनी अच्छी तरिया डेकोरेशन स्टेज पर दी गई है। और आपणे छोरियां भी स्टेज पर खड़ खड़ गई पहला और फोटो शूट कर ली, क्योंकि बहुत ही बढ़िया तरीका हूँ स्टेज को वो मतलब कि डेकोरेशन वगैरह दिएड़ी है। तो अभी दुल्हन आने वाली है, बैठियो थाने दिखाऊंगी। और इब तो मैं सारा आगे बैठ गया, क्योंकि लुगाइयां के मन में रे बो करे, अभी आपा तो बाद जाके कुर्सी रूद ल्यां। तो म्हारे मन में ही भी जल्दी जल्दी जाके मैं कुर्सियां रूद ल्यां, भाई ना मिलसी नी तो दिक्कत हो जाएगी, पीछे खड़्यो रहनो पड़सी। ओ देखो भाई दुल्हन की एंट्री होने वाली है, अभी आने वाली है अंदर अपनी बेटियां दोनों। तो बहुत ही अच्छा तरीका हूँ, हर बेटी को एक और सपनो ही हुआ है भाई आगे भाई आजकल की रीति रिवाज के हिसाब हूँ म्हारो भी हिसाब के ब्याह हुआ है, हिसाब हुआ है। तो इयां करके आंगो भी सपनो पूरो कर्यो है। और हालांकि एक बाप की लगभग कमाई है जेकी बेटी की शादी मां लाग जावे, पर आजकल तो भाई पढ़िया लिखिया परिवार मिले तो दहेज प्रथा तो लगभग धीरे धीरे खत्म सी हो जावे। आपकी जिद हूँ म्हारो परिवार है जको, म्हारे एरिया का जका लोग आपकी जिद हूँ दहेज देवे आपकी बेटियां ने, बांगा मन में वो भेम रे बो करे, भाई म्हारी छोरियां ने मैं तो भाई दहेज देवांगा। तो इयां करके वे आपका प्यार सम्मान हूँ जितो कुछ भी देवे तो वो भी इयां देवे। और बाकी आजकल डिमांड तो करनो दूर की बात है दहेज की, और धीरे धीरे करके दहेज प्रथा लगभग कम होण लाग रही है। खत्म को तो मैं कोन कह सकूँ, क्योंकि बढ़ चढ़ के भी इयां ही देण लाग रहे हैं दहेज। तो इब देखो मोटी बेटी की एंट्री होगी और कियां अंदाज में दूल्हो दुल्हन ने स्टेज पर चढ़ावे और बा चीज भी थे देखो गौर करके। तो ओ तो भाई अब वो फैशन चाल रही है, बहुत ही बढ़िया तरीका हूँ है, लेकिन अच्छो लागे भाई, बढ़िया लागे, ओ तो बहुत ही अच्छो लागे। लेकिन मैं किंगी पर निंदा ना करूं, मैं आ चीज कहनो चाहती हूँ, ओ चीज तो बढ़िया है, लेकिन जो वो आजकल भाई एक फैशन और भी चाल रही है भाई, दूल्हा के सामने दुल्हन नाचती ही आवे, वो सिस्टम थोड़ो सो को मन्ने तो अजीब लागे। मैं सारां की बात कोन करूँ नी भाई, अलग-अलग तरीका की अलग-अलग फैशन होवे, अलग-अलग रिवाज होवे, लेकिन मन्ने तो वो सिस्टम तो कोनी ठीक लागे नी। भाई सामने नाच के आन आलो या स्कूटर पर चढ़ के आन आलो या आजकल ये थोड़ा ट्रेंड चाल रहा है, तो बात तो आप आपकी सोच है, मैं किंगी ऊपर कोन कहना चाहूँ। इब तो म्हारे तो ई तरीके की एंट्री अभी तक तो कोनी हुई नी, क्योंकि म्हारे तो हिसाब ही हुआ है। वो चीज तो चलो थोड़ो बहुत आजकल चल रहा है, तो टाबरां की आप आपकी हुआ है पसंद, लेकिन ज्यादा थोड़ो ट्रेंड हो जाए नी तो वो भी अच्छो कोन लागे, थाने ठा है। और बाकी आप आपकी पसंद होवे। तो सिर पर चुन्नी लेनी कोई गलत कोनी, अच्छी बात है, सिर पर चुन्नी राखो। और जठे तक हो सके नी आपको तन ढके राखो तो ज्यादा बढ़िया रेवे भाई, मेरी सोच है। बाकी अब सबकी अलग-अलग सोच है, कीं पर ही कोन कहनो चाहूँ। स्त्री को जित्तो तन ढक्यो रेवे नी, बित्तो ही बढ़िया लागे, क्योंकि स्त्री की इज्जत, असली गहणो, असली इज्जत उसको शरीर होवे। और जब तक वो शरीर ढक्यो रेवे नी, अच्छी बात होवे, इज्जत हूँ। और देखो कितनी सुंदर लागण लाग रही है म्हारी बेटियां, सिर पर चुन्नी लिएड़ी है और लहंगो पहरेड़ो है और बहुत ही अच्छो लागण लाग रही है म्हाने। तो ए शर्म लिहाज होवे, बहुत ही बढ़िया लागे। तो देखो भाई, मोटी बेटी आलो प्रोग्राम हो गयो और गौर हूँ देखियो थे। अभी आंगो मतलब कि माला पिरान आलो प्रोग्राम चालेगो। और भाई मेरी वीडियो में बण्या रहियो थे, थाने आगे भी दिखाऊंगी। मैं मेरी वॉइस ऊपर हूँ कोन लगाऊं, लेकिन के करां डीजे चालण लाग रियो है, इब गाना भी चालण लाग रियो है, तो इयां करके मैं ऊपरों मेरी वॉइस ओवर कर दी। तो थे सुनियो और लेइयो आनंद कि हिसाब म्हारा राजस्थान में शादियां होवे, बागड़ की जकी देसी शादियां की हिसाब होवे, थे भी देखियो, महसूस कर लेइयो और देख भी लेइयो कियां भाई एक बाप आपकी लगभग कमाई बेटी की शादी में लगा देवे। तो बा चीज भी देखियो। ए देखो भाई, बरात में आएड़ा है बे भी, और आपां तो भाई बैठ्या ही हां, खड़्या खुड़्या आपणा थां ठाए कोनी होई जाए। जिसा भाई आपां बैठ के वीडियो शूट करगे थाने ही दिखा दी, मेरी दिखा दी। तो भाई मेकअप माकअप मैं कदी कदी शादी के माई करूँ, बियां तो मैं कोन करूँ नी। मन्ने मेरी रियलिटी अच्छी लागे, मेकअप आलो थोड़ो सो अजीब सो लागे मन्ने ही, पर मैं कर ल्यूँ। इन्ने बिन्ने थोड़ो बहुत हो ही जावे भाई, थोड़ो बहुत मेकअप तो चलो कर ल्यो। तो ये देखो भाई, अभी वरमाला पहनान खातर दूल्हा दुल्हन तैयार है और बड़ी बेटी और भाई बड़ो दूल्हो है जको एक दूसरा ने माला आलो प्रोग्राम चालू है पिरान आलो, तो वो भी मैं थाने दिखान लाग रही हूँ। और आज भाई मेरी वीडियो लंबी हो जाएगी थोड़ी सी, थे देखियो, एंजॉय करियो और थाने अच्छो लागसी। कुछ मेरी अनुभव की बातां सुन लियो और कुछ एंजॉय करियो, देखियो आं बेटियां ने, जानने की कोशिश करियो, क्योंकि अनजान तो कोई कोनी है दुनिया में। अगर अच्छा तरीका हूँ व्यवहार करां नी, अच्छो बोलां नी, तो जानकार सभी होवे, अनजान कुछ ही कोनी होवे। और अगर आपां अच्छी तरिया ना ही बोलस्यां, आपणे खुद गए, अपने आप में रेवांगा नी, तो आपणे लिए सब अनजान है। किने ही आपां कोन जाणां, क्योंकि आपां तो आपणे में जीणो चाहवां, आपणो ऊपर किने देखणो ही ना चाहवांगा, तो सब आपणे लिए अनजान है। वो देखो भाई, ड्रोन चालण लाग रह्यो ऊपर, तो वो भी मैं कैमरा में कैद करियो है। तो आजकल आ भी चालण लाग री। आ आगी आपणी छोटी बेटी जकी की मोनिका है, आपणे कने ही रह रही है नानेरा में, तो इयां करके म्हे नानेरा आला ज्यादा सेंधा हां भाई। तो ज्योति भी रह रही है, लेकिन आ थोड़ी थोड़ी आयड़ी है, मोनिका आपणे कन ज्यादा आयड़ी है। देखो भाई, बटाऊ छोटो और छोटी बेटी मोनिका। तो आपां ने पूरी इजाजत थी, तो इयां करके मैं आंगा नाम भी लिया हूँ और बतायो भी है। और देखो भाई, नीतू है, मोटी बेटी खड़ी है। और आंगा जके शादी का वीडियो शूट करके ल्याई हूँ, बांगा भी कमेंट आया है, बेन का, बेटी का, छोटी का, बढ़िया लाग्यो, बहुत ही बे सारां ने दिखाण लाग रही है। तो इयां करके मन्ने भी अच्छो लाग्यो, मको चलो बढ़िया है भाई, थाने वो मेरो काम जे पसंद आवे तो मेरे लिए ईं हूँ ज्यादा खुशी की बात के हो सके। और बाकी देखो आप आपको काम बन जावे तो वो तो आपां ने करनो ही करनो पड़े। तो इब मोटी बेटी है तो आ खड़ी है। और थोड़ा बहुत शादीशुदी होने के बाद में, काफ़ी टाइम गुजरने के बाद में अनुभव तो हो ही जाए, आपां ने ठा है। तो इब आ छोटी बेटी है, इने स्टेज पर भैया एंट्री करन लाग रही है और इब इंगो भी माला आलो प्रोग्राम थाने दिखाऊंगी, तो थे देखियो और सुनियो। और आज ही बेन की बड़ी वीडियो ही थे देख लियो। मैं चावे कोनी, लेकिन आ इतनी क्लिप तो देनी ही पड़ी, मैं इतनी काटी कोनी, मैं मको चलो थाने सारां ने दिखा दूँ आंगो के हिसाब हूँ रहन सहन है और के हिसाब हूँ ये रीति रिवाज है, बा चीज़ मैं थाने दिखा दूँ। और थे देखियो, एंजॉय करियो और कमेंट करके बताइयो। बियां तो काल आली वीडियो में बढ़िया कमेंट आया, बेटियां के बारे में भी आया, तो बहुत बहुत धन्यवाद है मेरी बहनां को कि मेरो साथ दिए आन लाग रही है। मैं चालण लाग रही हूँ, मेरे सागे सागे मन्ने बहुत बढ़िया सपोर्ट बनाए हुए है। तो आ छोटी बेटी ज्योति है, कुंवारी है अभी तक, तो दो बहन भाई रहे है और बाकी तो ब्याह दिया। और इतना बढ़िया तरीका हूँ अलग अलग आंगी शादियां करी है और खर्चो भी बहुत ज़्यादा लगायो है। और सारां हूँ मोटी बात मन्ने आ पसंद आई भाई, हर आया गया को इतो बढ़िया तरीका हूँ मान सम्मान कर्यो कि देख के तो शायद मेरी ही आंख्यां नम होगी। भाई देखो कितनी खुशी की वजह हूँ भी हो जावे। इयां भी देख कितो बढ़िया तरीका हूँ पूछण लाग रिया है। और मेरे भी मन में आ होगी भई मैं भी मेरी बेटी की शादी में हर आए हुए मेहमान की अच्छी हूँ अच्छी कदर करने की कोशिश करूँगी, ताकि जकी खुशी मन्ने भी शादी में जाने के बाद में मिली, बिसी हर मेरा भाई बहन ने बा खुशी मिले जकी की मन्ने मिली। मैं कितनी खुश हुई हूँ अब जब बांगे देख्यो आदर भाव, तो बुलाणा हूँ की कोनी हो जाए। घरे आएड़ा को अच्छी तरिया आपां बोलां, बतलावां, पूछां, तो बिंगो मन खुश हो जावे। और अगर आपां ही तैयार होगे सेलिब्रिटी बण बण के बिंग सामा आवां और बिंग सा बोलां ही ना, तो बे के आएड़ा मेहमान के कोई आपणा कपड़ा थोड़ी देखणा है, आपां ने थोड़ी देखणा है। बे तो आपणे प्रेम भाव खातर आपणे कन्ने आया है। तो इब देखो आंगो छोटी बेटी को भी वरमाला आलो प्रोग्राम है जको संपन्न हो गयो। तो अब आने आशीर्वाद आली रस्म भी मैं थाने दिखाऊंगी और सुनियो मेरे कुछ बातां और देखियो आं चीजां ने, क्योंकि थाने ठा ही है भई थारे बेन की ताई करण आली आदत तो आ बणी ही है। तो देखो भाई, वरमाला आलो प्रोग्राम हो गयो। भाई, म्हारे तो ई टाइम, बी टाइम रीति रिवाज ही तो शुरू, लेकिन कोनी करियो नी म्हारे तो भाई। तो ठीक है, मिलूं, देख लियो थे, थाने मैं आगे भी दिखाऊंगी। और अब थे देख सको, वो काम तो लगभग संपन्न होण आलो ही है। और आगे भी देखियो और फुल एंजॉय करियो स्टेज को प्रोग्राम, आशीर्वाद को काम, कुण कुण। और भी थे जाणो कोनी तो इयां करके मैं थाने दिखाण लाग रही हूँ और बताण लाग रही हूँ, क्योंकि जाणांगा तो आपां तभी। अभी थे मन्ने जाणन लाग गया नी, अभी मैं थारे सामने आई हूँ सोशल मीडिया पर, तो थे मन्ने जाणन लाग गया। तो इयां कर करके धीरे धीरे मन्ने टाइम दोगे तो मैं कोशिश करूँगा भी थे जाणो, गहराई हूँ जाणो म्हाने भी और मेरे परिवार गा ने भी। तो ये देखो भाई, अब वो काम जारी है आंगो चालण आलो रिश्तेदारां गो। और इमें क्योंकि आजकल बरात भाई बहुत ही लेट आवे, तो लेट बहुत ही ज़्यादा हो जाए। बरात आंता आंता ही शायद 10:30, 11, 12 के लगभग हो जावे। तो फिर बींगे बाद में जियां बरातियां को खाणो वगैरह होवे और मतलब कि पहला ढुकावा वाली रस्म होवे, बींगे बाद में खाणो वगैरह होवे। तो बींगे बाद में मतलब कि स्टेज आलो प्रोग्राम होवे, तो इयां करता करता आधा एक तो भाई नींद आण लाग जावे, वो काम होवे। तो आधा एक नींद आण लाग जावे, वो एक तो एकदम घरों आंते आंते ही उल्लास होवे मन में, खुशी होवे, हर्ष होवे, भाई ले भाई दुल्हन ने देखांगा, दुल्हन देखस्यां, पूरो प्रोग्राम देख के घरे वापिस आवांगा। लेकिन जब दूल्हा आवे तो लेट हो जावे, बींगे बाद में वरमाला आलो प्रोग्राम तक आंता आंता तो एन जमा थकान हो जावे, नींद आण लाग जावे। तो जका गेस्ट आयड़ा हुवे बारूं, बे तो यहाँ बान तो रुकणो ही पड़े, लेकिन जका अड़ोस पड़ोस का आयड़ा हुवे, बे जल्दी जल्दी आपका घरे जाणे की कोशिश करे। अभी मोड़ो हो गयो, दिन का आपां ने जाग कोनी आसी, तो इयां करके वे भाजणे की कोशिश करे। तो इतो ही होवे भाई टाइम। आजकल थकान भी जल्दी हो जावे, क्योंकि रात की नींद भाई सहन कोनी हुवे सारा हुई। तो इब देखो भाई, ये जका मेहमान है घरे आयड़ा, रिश्तेदार है, ए तो बुआ जी और फूफा जी आप है, यानी कि दोनों लड़कियां का माता पिता है, जका की आशीर्वाद देण लाग रहे हैं। तो बुआ जी म्हारे पूरी घूंघट में ही रेवे भाई। हाँ, आपकी मतलब म्हारी राजस्थान की जकी भी रीति रिवाज है, वाने छोड़ी कोनी। स्टेज पर आणे के बाद भी घूंघट निकाल राख्यो है। तो इयां का मन में ही होवे आंगे, तो घूंघट में उघाड़ने की कोशिश करी तो उघाड़ियो कोनी घूंघट। तो ए देखो भाई, ए अभी बेटी की नणद जकी ब्याही है बा है और नणदोई है। तो ये बुआ जी आप है, आण लाग रहे है। और घूंघट का मां उतरनो औखो हो जावे, चढ़नो भी स्टेज पर औखो हो जावे, ऊपरों आ लहंगो कुर्तो पहर राख्या, बियां भी थोड़ी दिक्कत हो जावे। ये फूफा जी आप है, बेटियां का बाप है जका। तो अब देखो थे भाई, आगे को प्रोग्राम भी देखियो। और देखो भाई, अब ये सब स्टेज पर आने जल्दी जल्दी चढ़ा देस्यूं और जल्दी जल्दी नीचे उतार देस्यूं। बस थे वीडियो में बण्या रहियो, इतनी ज़्यादा थारो टाइम कोन ल्यूं अब मैं तो, क्योंकि मन्ने भी थोड़ी थोड़ी बोलता बोलता थकान सी हो जावे, तो इयां करके मैं थारो ज़्यादा टाइम कोन ल्यूं, अने फटाफट स्टेज पर चढ़ाऊंगी और फटाफट आने उतारस्यूं, थे देखता जाइयो। तो बण्या रहियो वीडियो में। अभी थोड़ो सो टाइम और लेस्यूं भाई, थोड़ी सी देर और रुक्या रहियो और आगे देखियो थे। तो इब देखो भाई, आशीर्वाद आली चालण लाग रियो है काम है। और आपां भी ए बे रिंकू रे बेटी आपणी खड़ी होके देखण लागी, क्योंकि बैठी बैठी तो ये थक गई। और अब ये इयां ही करे, घर में चालां, घर में चालां। मैं मको बेटा थोड़ो बहुत और दिखा द्यां आपां, तो देख ही लेवां। और ए ओ मोटो बटाऊ है और मोटी बेटी है जिकी की शादी पहला हो चुकी, मैं थारे बार बार बता चुकी। तो कुछ जका है बान सागे तो थाने सेंधा करा दिया होने अब ने। तो आ मैं बैठी भाई देख लियो। तो इब पीछे नाचण नूचण आलो प्रोग्राम है, वो चाले बांगो बरातियां गो। तो भाई अठे इतो ज्यादा कोनी देख्यो मैं, नाचण आलो इतो कोनी, ठीक ठीक ही हो। ए देखो भाई आपणी बेटियां गिफ्ट देण लाग री है, तीनों खड़ी है। तो भाई छोरियां को तो ओ ही हुआ भई बढ़िया सो गिफ्ट ले जावां और दे आवां और स्टेज पर फोटो शूट करा ल्यां, आ ई एक छोटी सी खुशी होवे भाई। तो चालण लाग रिया प्रोग्राम है और मैं थाने बताण लाग री हूँ। तो छोरियां भाई बहुत ज्यादा आईड़ी है अठे, सहेलियां ज्यादा आईड़ी है आंगी छोरियां की, ओ प्रेम भाव हुआ है भाई। तो सहेलियां को ज्यादा आया हो भी, बड़ी बेटी की सहेलियां हैं, बे भी तो बहुत सारी मात्रा में आईड़ी और छोटी बेटी की सहेलियां ही, बे भी बहुत आईड़ी। तो ए देखो भाई, आधी तो जाण लाग गई घर।